देखैत ही न हो चनेसर भाई भैया के करोड़ों रुपया के संपत्ति बेच के चाट गेलो आ ई घड़ी राज मजदूर में खटैत हौ। अभी समांगे चल रहे तो कमा के न खाते हो। बुढ़ारियन देखिए भटक के मरते, भटक के जैसन लक्षण है। भटक के कैसे मरते मर देते न, डॉक्टरनिया बना रहे बेटिया से। धनेश्वर भाई के बात बड़का शिव साजन बन जीते तो हम नहीं रामी हो, मैं जीते दूसर बातें है। आय हो धूरे धूर जमीन बेच देलक बेटी के सिविल सर्जन बनवेला, नहीं बनते तो बड़का फेरा है हो। अरे बन लेते तो दूसर बातें है, कहीं ना बन ले ने तो बुढ़ारी में दोनों के भीख मांगे पड़ते भीख, तू देख लिया ही। तब बुढ़ारिया में तोनी नहीं देखमी एक नजर, बड़ा भाई हौ। ई हमर भाई है हो, कसाई है कसाई। भाई के जनमल भतीजा के तो एक दूर देवे निकल के हमन इतना बाले बच्चे सब अपन कर लिए से जाहुआ पहुआ फेकल फाकल के चलते धुरे धूर बेच दिल के। कहाँ कसाई है बिनेसर चाहे इतिहास बना दिल के इतिहास, आज तक लाइसेंस सुनना है। तोरा अपन बेटा जालमल हो जेकरा 2 कट्ठा बेच करके पढ़ावे में गोड़ हाथ थरथराए लगता, और ई फेकल फाकल बेटी के पोस करके देखी पढ़ावे में धूरे धूर बेच दिल के। बहन के हमरे बुढ़वा के समझाए रे, खेत बेच के बेटा के पढ़ाई है, कहीं नौकरी चाकरी ना लगे तो हाय हाय करके राशि भी रे। एगो कहावत है न चनेसर चाचा कि रोपनी बबूल तो आम कहाँ से फरताओ, अम्मा खाई के मन हो तो अम्मा रोपी न पड़ताओ। कुछ करे एकरा बहन के ओरा से हमरा कोई मतलब ना है, जरा आम खाए के मने शाम रोपते हम बबूरे रोपते। लाओ लाओ बिनेसर चाचा मसाला लाओ, हार खोल के साँझ नहीं कर। कल से एगो और लेबर रख लिया रे, असगले साला हमरा पेड़ दे हैं। लाओ लावे ने बोले लिया ना, अब अबे के लिए तो कोची करिए, काय मेहररुआ के तबीयत खराब हो। अब का कहल को से तू नहीं जानी बाबू कि हमरा बुढ़वा के बनवाही। टेंशन ना ले चाचा, कोई दिन आओ धूर बिछन कर ले, फिर तो 4 व्हीलर से घूमा बड़का बिल्डिंग में रहना, गाँव ते आ गया दमा तू। आप भविष्य के देखलक है बाबू, कोई देखलक है काने मरबे की बचबे। नहीं चाचा, हम आम के पेड़ रोपलिए तो आमे न फरता है कि बैर फर जीते, ये कहीं कि समय के इंतजार है। देखी अब का हो तो कि जीतो से कौन जाना है। एगो कहावत है न बाबू कि अम्मा पकले हल तो सुगवा के ठोरवा में घाय हो गले हल, जब मरिए जीवे तो सब सुख मिल के का करते बेटा। नहीं चाचा ऐसे काहे बोला ही हो, अभी तोरा 40 साल कुछ होवे जाए था। लाओ दे मसाला दे। ए मैवा तू गोईठा बेचे जाल कर रहा, गोईठा हो तो दे दवा 500 के। गोईठा कहाँ बेचे जाई, मान लो ही दूध वाले के जाए ने ते खाची ले ले जाल करल कराइए, आई है ना संझा के बुढ़वा दे तो गोठवा तो है ये। हेलो कौन? हम रूपा बोल रहे हैं भैया, जरा मम्मी से बात करना है। अच्छा फेकलाही रूपा बोले थी। ऐसे काहे बोलते हैं भैया, दिल पे चोट लगता है हमको, मम्मी से बात करवाइए ना। अच्छा रुक बात करवावा ही, लाइने पर रहिया। पाव भर घीवो दे दिया मैवा, लइकवन जाती पाढ़े त रोटिया में घास करके देवे पर है। ले जिया ना घी लो 3-4 किलो सब छठिया में भेज दिलियो, एने सिंगार लो है ले जिया। ले चाची रूपा फोन कैले हो, बात करही। हाँ बेटी बोल। हाँ प्रणाम मम्मी, और समाचार सब ठीक हो? हाँ सब ठीक हो बेटी, तू ठीक है ना? हाँ हम ठीक है मम्मी, हमारे टेंशन ना लेल कर। अब पापा कहाँ थे मम्मी? पापा गेलो है काम करे, अब आवे करता काहे बेटा? ना कुछ न मम्मी, बात करती है। ठीक हो संझिया के करवाओ। लाओ दे रख दिल को। ता बेटिया आवा ना हथू मैवा, खाली फोने से बात कर रहा थू। आवा जल्दी है का की बड़ी कड़ा पढ़ाई करे थी मम्मी, छुट्टी नहीं मिला। तोरा भी आवो गोईठा ठोके, वो अपन पढ़ाई करे थे ता। ना हमने बोला वो न कराई बाबू, वो अपने फोन करा सा समाचार पूछत रहा है। जाना ही करा चाहे एगो हमार परिवार हलो, खेत बेच के बेटवा के पढ़े ले भेज के आल कोटा, फेल होले ने से एकरी बहन के रेलवा में काट के मार गेले। हाय हाय कितना बड़ा विपद पड़ले बाबू, कितना लालसा से पढ़े ला भेज के हाल, काय बेटा हाल थीन। हे एकरी बहन के एके बेटा हले बुताग ले दीवे की जाना ही करा चाहे एगो हमर परिवार हलो खेत बेच के बेटवा के पढ़े ले भेज के कोटा फेल होले ने एकरी बहन के रेलवा में काट के मार गेलै। आय मैं वागोतीवा के मारल पंखिया न घेरले हो धुरे धुर जमीन बेच के चला हथुन ईटा वालू ढोले। हम आज देखा लियो ओती बंडारिया न मराई थवा ओकरा में काम करे थथुन। अभी रोजे मजदूर में न खाटे थे हे देखिया ही न दोनों भीख मांगता थी कटोरा लेके भीख। देखिए अभी थथुन भैंसुरा चुप रहा। बड़ी दुख हो बेटी कौची सुनाइया हमार बड़की बहनी बेटिया के दिल्ली में रख करके पढ़ावे थला एगो लड़का के साथ भाग गए से 10 दिन से नहीं मिले था। सुना करके टाउन मारे था मैं वाह वैसा ही बेचारा यूं पढ़ावे थथिन तक इनको बेटिया भाग जीता है। हाय बापा तेरो में तोरा साका हो भाग तो जाइबे करता। ऐसे कहे बोला है मैं वाह सब धन बाईसे पसेरी होवा है बेचारा बेटी के पढ़ावे में धुरे धुर जमीन बेच दिल का है। बेच दिल के त खटाई चाट के उजरे होता थी तू देखिया ही ना चल। बड़ी दुख हो बेटी कौची सुनाइया हमार बड़की बहनी बेटिया के दिल्ली में रह करके पढ़ावे थला एगो लड़का के साथ भाग गेले से 10 दिन से नहीं मिले था। ए चनेसर चा तो भाईवा धुरे धूर जमीन बेच करके बेटिया का पढ़ावा तो तू दो चारों कट्ठा बेच के बेटवा का पढ़ा तो बेटा हा। साला हमरा पागल कुत्ता काट ले रे कि अचल संपत्ति जमीन बेच के बेटा के पढ़ाई है कहीं नौकरी उकरी ना लगले तो बहन के हाय हाय करके रह जीबे रे। तोर भाईवा जाए थलो से टोन मरा लिया। हम समझ ना गेलिए हाल इसीलिए ना हम भी जलते हम आदमी घी डाल दिलिए अब रात भर सोचते रहते है। बहन के तोरो भाई लेकिन पूरा पागल हो बताओ तो पहले अरे आदमी बाल बच्चा के पढ़ावा अपन क्षमते भार कि धुरे धूर बेच देता है और कहीं नौकरी चाकरी ना लगते तो बेमौते न मर जीता है। ऊ में भी बाबू अपन जंगिया के जल मारा रहते तो कोई बातें ना ले दूसर के जमाला फेकल फाकल के पीछे इतना बुढ़े ले चला है। एकरा दिमाग वो दे वाला उसने होता थी हो बहन के पूरा पागल हो कि हमरा का पागल कुत्ता काट ले है कि जमीन बेच के बेटा के पढ़ाई भाई। साला हमरा पागल कुत्ता काट ले रे कि अचल संपत्ति जमीन बेच के बेटा के पढ़ाई है कहीं नौकरी उकरी ना लगले तो बहन के हाय हाय करके रह जीबे रे। कौची सोचे था जी भैंसिया के सानिया लगा दे था। लगा दे ही कहे थी कि आज मैया फोन कर को हाल। हाँ दिन में के मोबाइल पर फोनवा कर काल तोहरे खोए थलो तो कहलिए गेले काम करे तो कहल के ठीक हो सांझा के फोन करवा। हमरा कुछ टेंशन लग रहा हो जरा बात करती है हल कहने के लिए दिनवा छोड़ा जरा बुला करके लाही तो तब तक कल हमने सानिया पनिया लगा दे हो। टेंशन काल लग रहा है काल के हम ठीक ही हो मम्मी हाँ वही बोला ले। एने कहाँ जाइत है मैं वाह? जाई थी जरा दिन वक्त बोलावे मांगली जखनी बेटिया फोन ना करके हाल तो बापा से बतिया ना होला तो बापा अले तो कहलिए तो कहल के कि जो दिन वक्त बोला करके लाओ हम बात करबो काहे फोन करके आला हमरा टेंशन हो गला। ले जा बोला करके बात करवा दहा उनकर बेटिये में परान बसा है। बेटिया से जब तक बात न करतो तब तक ओकरा नींद नहीं था घर वाला मोबाइलवा खराब हो गले न तो अपने मोबाइलवा से लगावत रहा। ठीक हो ले जा बोला करके करवा दहा। तोरा ठंडा ना लगा हो बिनेसर चाचा स्वेटर उटर पहन ले मार देता इन्हें ठंडा गिर गलो ठंडा मार देता हो। अरे अभी अली कामा पर से बाबू इकाने भैंसिया के सानी पानी देवे लगलिए अब जाइए गोढ़ा धो करके पहनाइए। अब चाचिया ना हो कहाँ गेले हो? अरे चाचिया के भेजलियो जरा दिनवा घर देखी न रूपा का तो दिनवा हम फोन कैले ले हमरा खोजे थले हमरा से बातें न होला जरा आइए कि नहीं तो लगाही तो पूछा ये कोची कहला है नेसा लगल है। और तू जरी कमोइल रख ले से का होलो हो? आ दूध बहन के पानिया में गिर गेलो से खराब हो गलो खुलबे न कर रहा है अब लगा दूसर मोबाइल लेवे पर तो जरा लगा ही ना। अच्छा लगावा ही। हेलो रूपा। हाँ प्रणाम भैया। खुश रहा ले पापा से बात करे लगा था नी ले बात कर ही। हाँ बोल बेटा का समाचार हा? हाँ प्रणाम पापा, सब बढ़िया है को बोला। हमरा बोले कहाँ ही बेटा का तो दिनवा में फोन कैनियल हमरा खोजे था नहीं तो कोची कहानी बोली ने। कुछ न पापा, ऐसी सब समाचार पूछ रहे थे। और तोहर तबीयत ठीक हो ना? हाँ बेटा हमर तबीयत ठीक हो लेकिन आज बड़ी चिंता में ही हो हम। कौची की चिंता हुआ पापा? टेंशन हो तो नहीं बेटा, गांव घर सब ताना मारा है तू कि धूरे धूर बेच करके बेटिया के पढ़ा रहे, देखे है बुढ़ारिया में भीख मांगते भीख, यही सब सुन सुन के टेंशन हो जाओ बेटा। पापा आप ऐसे बोलते हैं ना तो हमको और जुनून बढ़ता है पापा, आपको हम निराश नहीं करेंगे, हंसने वाला को हंसने दीजिए पापा। ज्यादा तो कह दे हथुन बेटा कि ऐसने ऐसने लैकवन फेल हो बाती तो फांसी लग के या ट्रेन में कट के मर जाती, तू ऐसा गलती ना करिया बेटा, हम भीख मांग के खा लो कबूल हो। पापा हम इतना कमजोर दिल के नहीं है पापा, हम इतिहास बदलने की ताकत रखते हैं, बस खाली समय की इंतजार करिए। यही सब सुन सुन के हमरा टेंशन हो जाओ बेटा, और हमरा कोई टेंशन ना हो। पापा आप हौसला बुलंद रखिए, हम आपका एक एक रुपया पानी में नहीं जाने देंगे। आप तो का हो तो जी तो से तो समय बतेते, लेकिन तू कुछ गलत कदम ना उठाई है बेटा। हम मार देते हैं पागल नियन बात कर रही, अगलो के तू दिमाग डाइवर्ट कर रही, राख तू रूपा एकरा हम बढ़िया से समझा दे ही। ठीक है भैया, जरा पापा को बढ़िया से समझा दीजिए, लोग जैसे तैसे बोल देते हैं ना, उनको दिमाग में बैठ जाता है। Oh, no! ठीक ठीक हम समझा दे, तू रखने आए हम मर देते ने, हाथी चला है रोड पर तक कुत्ता भूकवे करा है, एकरा मतलब का कि काट लेता है ओकरा औकात। कौची होले हो? अरे होते कुछ गाँव घरे रात ताना मार दे थी, दिमाग पर लोड ले ले है, बेटिया के कहत रहा है कि हमारा बड़ी चिंता हो गलो बेटा, ऐसे बोला थू ऐसे बोला थू, तो मार देते ने गाँव घर के रो भला चाह होगी फलना आगे बढ़े। Oh, no! के कौची बोला हलो हो बिनेसर चाचा? अरे हमर गोतीवा नैवा हमरा सुना सुना के ताना मारा हथी बाबू, कारा भाई भी बैठल है भतीजवा छौड़ा, वही हमरा सुना करके कहे था कि जाना ही कारा चचा, एगो हमर परिवार में खेत बेच करके बेटी के पढ़ावा हलो दिल्ली में रख करके, से बेटिया फेल हो गए से ट्रेन में काट करके मार गए, यही सब सुन सुन के हमरा टेंशन हो जाओ बाबू। हाँ मार देता ने तू दुनिया के बात काहे ले सुनाई हो, जे तू कर नहीं से चुपचाप करे ने, आवे वाला भविष्य तोर उज्जवल हो बिनेसर चाचा, तू टेंशन मत ले। अब का होते जीते से के जाना है बाबू, लेकिन हम तो अपन बाप के फर्ज निभावे थिए ने बेटा। आप तोरा ई बातिया सोचे से कोई फायदा बिनेसर चाचा, ई बातिया के तू पहले ही सोचती हैं, आप जैसे तू बेटी पर भरोसा करके पढ़ा लिखा रहनी है ने, तू चुपचाप आँख मुन के पढ़ाओ, अब बोले दे ही बोले वाला के जे होते जे देखल जीता है। Oh, no! निर्वंशा निर्वंशी बोला थी तो का खानिया के संपत्ति बेच करके हम अपन बेटिया के पढ़ा रही है, हमरा सुना करके बोलवे न करते न तो हम खान के लुगवे खोल दिया। अरे छोड़ा हटाओ ने चाची, काहे टेंशन ले थी, जेरा पर दुनिया जितना हादसा है वही एक दिन इतिहास रचा है। Oh, no! ई कान पातर है ये बाबू को कुछ बोला थी तो तुरंत दिमाग में बैठा ले, हमरा को कुछ बोलबे न करा थी, हमरा बोला थी तो तुरंत ने मुँह पर जवाब दे है, और ई खाली गुमसुम लगाइले रहा तो तोरा बोले के ना चाहिए हुआ पर ही। आदा तेरी के तो हम कोची बोलिए, मारे वाला के लोग लाठी पकड़ा है, बोले वाला के मुँह में पकड़ लिया है। ए चाचा बोले वाला के बोले दे ही, तू फ्री माइंड से रह, तू अपन एकदम रास्ता से भटकिया ना, तू ठीक जा रहा ना है। ये सब चीज वहाँ करके बैठ के सोचे था ले बाबू, तो हम टोक भी दिलिए, कोची सोच रहा है जी, हम एक चार से पकड़ ले, कुछ चिंता ले के माथा पर। Oh, no! त तू कैसे पकड़ ले चाची कि चाचवा कुछ टेंशन ले ले को है? तू ऐसा बोला है ना बाबू, लगा हम समाज में न करा, यही टेंशन ले ले तो नहीं तो जूता नियन मुंह में कैले रहता। आदा तेरी के चिंता हो जाए तो हमार मुँह में वैसन हो जाए तो का करिया है, जो बेटा जो तो हनी हमहू जाइयो खाना उना खेबो, भूख लगलो बड़ी कास के। अरे क्या हुआ रूपा रूपा रूपा, अरे बाप ये तो बेहोश हो गई रे बाप। रूपा ए रूपा। आहा आहा, तबीयत ठीक है सर, छोड़ दीजिए। Oh, no! हुआ कुछ तुमको? तबीयत ठीक नहीं है तो बोलो, ले चलेंगे डॉक्टर ही। कुछ नहीं हुआ है सर, पढ़ते पढ़ते चक्कर नियन लगे लगा, आँखें बंद हो गया से फेंका गए। एक बार हम तुमको कहे कि प्रेशर में पढ़ाई नहीं करना है तो दिमाग में तुम कुछ टेंशन ले रहती है का? Oh, no! वैसा कुछ बात नहीं है सर। कुछ बात नहीं है कैसे, वही बातें है। रुको, हम नींबू पानी नमक का घोल बनाते हैं, तुम्हारा बीपी लेस कर रहा होगा, वही से ऐसे हुआ है। सुन रहे हैं, हमारा पाती जी आ रहे हैं 10 तारीख को सऊदीया से, थोड़ा सावधान रहना पड़ेगा। 10 तारीख के आ रहे हैं, घर पर कितना दिन रहेंगे? ज्यादा से ज्यादा 10 दिन, 10 दिन से ज्यादा रहते हैं कहाँ, कंपनी ज्यादा छुट्टियाँ नहीं देता है तो। चलिए अभी 4-5 दिन टाइम है ना, कह रहे थे कि बेटिया से मिलेला तो मिलिएगा। बेटिया घरवा रहबे नहीं करते तो घरवा जैसे हमको का कुछ फायदा है। पिछले बार मिलने गए थे तो हम बेटी बोल दिए थे ना। तू तो बेटी बोलिए देनी हाल तो आश्चम्भा हो गया, लेकिन बुढ़वा बातिया कर दिल के। अच्छा वो 10 तारीख के आ रहे हैं ना, उनको घूर के जाने दीजिए ना, तब चलेंगे मिले। देखे थी हो कारा भाई हमर भैया भैया के सोनमा लुटा देलथिन, ओकर पर छापा मारले चला थी। गोइठवा लेकर के जाए था से भोजाइए हाँ, अब लगा साथे भैया भी जाए था। भौजैया गोइठा बेचे जाए थे दूध पहुँचावे, भाईबा हियाँ बंडरिया मराए सर ने काम कराए, तो ही लगा दोनों साथे जाए थे आओ का। तोर भाई एगो फेकल फाकल बेटी ने पोसको की बर्बाद हो गलो हो। बर्बाद हो गई तो हानियो तो ना समझाई नहीं हो, हमरा से तो लड़ाइए चला हले। धत तेरी के हम नहीं समझाइलिए नहीं हो, का करा भाई। उ घड़ी करगा वाला जमीनवा बेचल हो 10 कट्ठा, तो अलो हमरा से पूछे तो हमरे भी कारा भाई बैठल हले, तो हम कहलिए कि है मर्द तेने तोरा निशा लगल हो खेत बाड़ी बेच के बाल बच्चा पढ़ाई में। जाए दे एकरी बहन के निशा लग रही है तो मारते कुत्ता के मगज से आओ का दूसरा खा लेते है, खाली घर में बात चले होते सर भाई साहब धुरे धूर भी दिल के और जाना ही केवलिया में हमारे 1.5 कट्ठा ज्यादा लिख दिल के, तो काहे कि तोर काहे हम लिख देबो जरा न पाइए त ने कहीं हमर निकाल गेल ने तो घरवा से निकाल देबे, घरवा से आप खाली घर में न बचते हो तो घर में नहीं हिस्सा लेबाय। हाँ भाई हिस्सा ज्यादा बेच दिल को तो दजवा देते नहीं, अब घर में बचते तो घर में मिली है, ये कौन कहते है। देखी न 1-2 दिन में अमीन बोला के न पाबे करबो, लीला लागबे करता। कहाँ ही की ज्यादा लिख दिल के है तब तू घर वो ले ले बही, तू रहते कहाँ? बहन के कहाँ रहे तू से कर हमनी मालिक ही हो, हमनी इतना और कर दिली से तो हमन के घुन्ना गुनल करो जरूर मरउत करवाए, खाली निकालने जाए देखी घर से नहीं निकाल दे से काहेला। मनो भाई के संपत्ति के मलाल तोरा हो नहीं चने सर भाई। रहते नहीं हो, बाप दादा के संपत्ति अर्जल हलाई और जहुआ पहुआ के चक्कर में सब आग लगा दल के, तो मलाल तो मारबे करते हो। खैर बातिया तो तू ठीक है कहा ही हो, खेतवा बिक गेला के बाद एकदम मलाल मारा, पैसवा चाहे जितना दे दे, हम ही अडवा पर उतना 2 कट्ठा बेच दिलिए बेटिया के शादिया में, जब देखा हियो जमीनवा के तो हमरा एकदम आत्मा कुर्सा। तू 2 कट्ठा बेच देनी से देखा से मलाल मारा है, हमर भैया बाप दादा के 7 बीघा संपत्ति बेच दिल के हो से देखा से नहीं मलाल मारा है। तोर भैया तो खैर ज्यादा अनलीगल कैलको, बहन के बाल बच्चा के पढ़ावे के चलते सब संपत्ति बेच देवे, जलमल पर आसे ने और ढेड़वा पर भरोसा करिए, ले चल। लाओ लाओ ने इटवा हो बिने सरचा मार देते ने दुख है लावा हो लगा दड़ियाए लगा हाँ। लावा ही हो बाबू रुक ने जरा, बड़ी चक्कर नियन लगे थो। तबीयत खराब हलो मार देते ने तो घर ही से नहीं था, कमा पर आकर के नौटंकी कर रहा, लाओ लाओ जल्दी। ए बाबू हमर गोड़ हाथ एकदम थरथराई थो, हमरा से काम ना होबई तो। काम नहीं होबई तो जो घरे जा करके आराम कर, लाओ लाओ न बाबू तू दे नहीं इटवा रे। दूध तेरी कीटवा कोची बानाई हो बिनेसर चा फेंक आ गेलो, आके देखी ना। धा तेरी बहन के लीला लाग गेले की, लाओ लाओ न पनिया रे देखाई कोची मारने मुँह पर। ई एकरा बहन के बुढ़ाठवा के दम है ना है और कमाए ला मारल चला है। ए बिनेसर चा कुछ बोली नहीं हो, कैसन तबियत हो? बहन के बेहोश होला हट हट ने मारे देने पनिया। बिनेसर चा, ए बिनेसर चा। आ आ आ। ऐसे कराई हो, तबियत ठीक ना हो? तबियत नहीं ठीक हो बाबू, ले चल हमरा घरे। अच्छा चल घरे चल। अरे बाबू एकरा ले चल टांग के घरे, छोड़ा आवाज काम नहीं होता है। ऐसे टांग के ले आवी था जी, कौची होले इनखा? अरे देखा ने कामा करते करते एक बाइक फेंक आ गए। अब शरीरवा में खून है ये ना है दीदी, ओझोक से काम कर हथिन तब बीमार पड़ता थी ना। इहो कम ना हथिन, धूरे धूर बेच के चला हथिन ढबढियाल। 7 बीघा जमीन हले, बटाइयो देता थी हल तई घड़ी बैठल खाई हल बुढ़वा बुढ़िया। ता सब संपत्तियां बेच करके बेटिया के मनिस्टर बना रहे है, तो ई घड़ी और करके देखे का है ना। हाँ बहिन, ओकरा मनिस्टर बनते बनते ला बुढ़वा बुढ़िया मारिए जेता थीन, ता हम ओइसन काम काहे ला करबै। बैठ आराम से बैठ, अब कुछ ठीक लगा हाव? हमरा सूते दे, चकरवा नियन लगते हाव। अच्छा सूत आराम से, डॉक्टर साहब के बुलावा हिया। ए मैवा तोहरा कुछ पता नहीं हो, बाजिया के बाडी कस के तबियत खराब हो से सब टांग के ले गेल थुन घरे। आय हो बापा, कोची हो गले गे? बोरे ठीक है खा पी के काम करे गेले हाल। अब कौची होले से जाके देखा का है ना, टांग के तो ले ले जाय थल थुन। आय हो बापा, हमार घरवा में कोची हो गलो गे मैया, राती भातर मारी बिलैया रोवे थलो तो हम कहे थलिया कि हमार घरवा में कुछ जरूर अनहोनी कुछ होता हो गे मैया। कौची होले चाची, बड़ी दौड़ल जाय थी गे? अरे बेटा चचवा का तो बड़ी कस के तबियत खराब है से टांग टूंग के घरे लगल तू है, चल चले न जरा रे। तोरा बहिन के कौची हो गेले गे? चाचवा ठीक के काम करते बंडारिया में गे। आय हो बापा, कौची हो गलो मजोरिया गे बापा। आगे ई ठीक है, तू चुपचाप राख, बकाई थी काहेला, डॉक्टर साहब चेक करे था ये थी। देखिए इनको बीपी बहुत हाई है और बीपी हाई के वजह से ही इनको चक्कर आया है और गोड़ा थरथरा रहा है। बीपी हाई है तो बीपी के दवा खाल करल कराई हो? नहीं बापा, कुछ के दवा नहीं खा, आप रुपए से हो गलो बापा। देखिए चाचा, आपका बीपी हाई रहता है, एगो दवाई बीपी का रोज खाते जाइए और जहाँ लापरवाही कीजिएगा और बीपी हाई रहेगा तो आपको पैरालिसिस भी मारने का डर है। तो अभी बीपी हाई है तो दवाइयाँ दाहू ने डॉक्टर साहब की कंट्रोल होता है। ठीक है, अभी दवाई दे देते हैं, कंट्रोल हो जाएगा। थोड़ा सा इनको कमजोरी भी है, कुछ दूध दूध खिलावे पर ध्यान दीजिए। दूध घर में हवा है नहीं बाबू, खाई तो है ये है, लेकिन टेंशन ज्यादा ले रहा है। मानो तोरा टेंशन कौची क्या हो चाचा, तू जाना ही धरती पर कोई लेकर के अले न लेकर के जीता है, मार देते नहीं तू तो दूसरा के समझावा ही, अपने टेंशन ले ही। आदा तेरी के हमरा कोई चीज के टेंशन ना हो बाबू, आप रुपये कमा करते करते चक्कर नियन लगे लगला फेंका गलिए औ का। नहीं, बीपी हाई के वजह से ऐसे हुआ है और कोई दिक्कत नहीं है। ये लीजिए गोली खाइए और हमारे डेरा पर आ जाइएगा और दवाई आपको हम दे देंगे। एक गोली रोज सुबह सुबह खाना खाकर आपको खाना है और ठंडा पर लापरवाही मत कीजिएगा चाचा, ठंडा में ऐसे हूँ बीपी हाई होता है। तो अभी दवाइया से ठीक हो जाती डॉक्टर साहब कि कहूँ ले जाए पड़ते बापा? नहीं, ठीक हो जीता थी कि खाई दान दवाइया, बीपीया हाई हो गए सेरा से ऐसे अकबका गए थी कि अभी ठंडा पर कोई लापरवाही नहीं करिए चाचा, रेगुलर दवाई खाते रहिए, न लापरवाही कैला तब फिर ज्यादा दिक्कत हो जीतो। नहीं, लापरवाही कुछ ही करते, दिक्कत है तो रोज एक गोली खैले जीते कि लाही ने पनिया गे दवाइया खाते है। एकर तबियत खराब नियत लगत हलै त काम पर जाही न चाहले कि जबरदस्ती भी कर है। नहीं बाबू, भोरे हमर तबियत एकदम ठीक हला, कामा करते करते एकदम चक्कर नियन आवे लगली, तब तो तोहनी के हम कहवे कैलिया। ला पानिया खा दवाइया, तबियत खराब रहे तो आदमी के काहे के चाहिए तो जबरदस्ती दहिया से घींचत रहा है। जबरदस्ती कौची कराए गे, कमाए वाला आदमी के बैठल मन लगा है। अब तबियत ठीक है ले तो चल गले काम करे। ऐसा बातिया बेटिया फोन उन करता था ना कहीं बाबू, कहमा ही तो उ टेंशन ले लेता है। नहीं नहीं तू ठीक है यही तो कहले कहबे ओकरा हम ई सब बात। ई बातिया जरा दिन वो छौड़ा के कह दिया ही, ओकरो पर फोन फान करत रहल करल करा है। कहीं कह देते कि बाजिया के बाड़ी कास के तबीयत खराब हो तो उ पढ़ाई लिखाई सब छोड़ छाड़ करके भाग अते बाबू। अच्छा तू ठीक रहे ना, जब बढ़िया रहबे करबे तो काहे ला कहते ओकरा, और ना बढ़िया रहबे तो कहबे ना, और ना कहबे तो फिर हमरे काहे लगते कि तू काहे ना हमरा कहनियल जब पापा के तबीयत खराब है लेता। ना अब हमार तबीयत ठीक है, वही जरा चक्कर नियन आ गेले हलाऊ का। कुछ जाना दीदी, तोहर भैंसुरा कमा करते करते हुए फेंक गले खेतवा पार से, सब स्त्रियन टंग टुंग के लैलथिन घरे। सही है के कह को तोरा उ निर्बानसा वाला मार जेते कमाइते कमाइते। कहते कौन, हम देखलिए मिस्त्रियन सब टांग करके ले ले आवित हलथी। बेटी के पढ़ा लिखा के डॉक्टर बनावे थे न चाची, ई देखिए बेटी के डॉक्टर बने से पहले ई दोनों बूढ़ा बूढ़ी सटक जीता थी। हाँ बाबू, ऐसी दोनों टांग करके ले ले आवित रहथी। ता बाचते है कि चाल देते है। अब का होती से तोहानी जा करके देखा ना, तोहर गोतिया नैया हो। हमार निर्बानसा निर्बानसिन कौन गोतिया नैया हथी, हमनी बाले बच्चे के जेल ढकेल देल कल जाही, हमानी के आत्मा टूट गेलो मांझली। जा करके देख ला, कम से कम दुश्मन के ऊंच के पीढ़ा देवे के चाही दीदी। आय हमानी जेलवा से छूट करके आइलियो तो कुछ दिन तक बोला चली रहला, फिर दोनों हमानी बोले बच्चे से ना बोलती तो हमानी कहला बोले जी मांझली, हमानियो ना बोली ना ओकर दुआरी पर जाइए। उ बोलबे न करती तो अगला कैसे बोलता, छोड़ा हटावा। कौची होले रे? हो तो कोची भाईवा का तो कामा करते करते फेंका गेलो से लैलथुए टांग टूंग के घरे जा करके देखवाही। धतरा बैठ के बड़का फेरा है, कलमीन बुला के हम करगा हवाला खेतवा ज्यादा बेच दिल के सामने पावे सोचे थलिया है से आज भी गागला है। फेंका गले तक मार जीता है, कल चुचा पमीनवा बोला के जमीनवा न पाओ, कहीं अपन वाला हिस्सा बेच दिल को न करगावा में तो दोनों के घरवा से निकाल देवे घरवा से। जा ये जरा देख भी ले भाई कैसन है, ठीक रहते तो कह देवे कि कलमीन आवे था करगा हवाला खेतवा न पाले। जहा कादाहा फिर कहतो कि अमीन लवानी तो हमरा कहली हाल कहते हाल एक दिन पहले। जा ये अभी तुरंत हम जाई थी है। कौची होलल चाचा, हमरा अभी पता चल फेकन चा के पुतोहिया कहे लगलो। अरे हो तो कोची कामा करते करते एकदम चक्कर नियन लगे लगल, गोड़ थर थराए लगलो आऊ का। अरे बीपी हाई हो गलाल हो, ज्यादा टेंशन ना लेल करल कर चाचा, टेंशन में से बीपी हाई होवा है। कौची के टेंशन वाला जरा पूछी ने तो हानिए। आधा तेरी के हम काहे टेंशन लेवे, झूठ मूठ के खाली तोहनी टेंशन टेंशन कर रहना है। काहे ला बोरसिया भरती चाची? देवे जरा डालवा पर बाबू, दिन भर ठंडवा में पानी तानी वाला काम कराए, ठंडवे से ऐसे होले। कैसन तबियत हो, ठीक है बनरिया में काम करसनी। अरे काम तो करे था ये हल, ये करते करते एक बार चक्कर नियन आवे लगले, फेंका गली आऊ का। तब मैं आज ठीक हूँ ना, घरे के लिए सब कहे लगा कि ऐसे ऐसे बात है, हमको जाए जरा मिल रही है। हाँ मैं आज ठीक हूँ। ठीक है रहे चाहिए आओ कहे थी ने कि कल मीनवा आ रहा है करगा वाला जमीन ना पाले। एक तबियत खराब है, कल मीनवा बुलाना जरूरी है, एकदम तो बाकल जाता है। आधा तरीके कल है हम मीनवा के डेट दे लिए था, हम कौची करे ले सामने खड़ा रहता है। कौन जमीन ना पावेला हो बिनेसा चाचा जे अमीन बोलावे थी? अरे करगावा वाला जमीनवा ना पावेला है बाबू, ये कहे थे कि 2 कट्ठा हमर जमीनवा बेच देना है। त दोनों के हिस्सा बाटल ने हलो हो, त एकर कैसे हिस्सा 2 कट्ठा बेच देनी? अरे हिस्सा तो बाटल है ये है, लेकिन ये कहे थे कि हमर 2 कट्ठा काम हो। अरे काम बेसी होते ता तू न पावे के चीज है, लेकिन अभी एकर तबीयत खराब है ता रुक जाहिन 2-4 दिन हो। वही न कहे थे बाबू, 2-4 दिन में का हो जते, ऐसी टेंशन ले लो, टेंशने में टेंशन देवे आवा है। टेंशन देवे के कौन बात है? पूछी तो भाईवा से 4 दिन पहले ना बोलिए कमीन बोला थी आओ कल को ठीक हो बोलाओ, ऐसी खाली फालतू के बोलते रह कर रही। अरे जाय ने निकालबे करतो तो 2 कट्ठा ले लिया, हम कहाँ कहे थी आओ। ठीक है तो कल 10 बजे मीनवा आता रही ही। देखे था ना बाबू एगो कहावतवा जोरवा जर से जर जीते लेके अठानिया ना छूटता। जर को मनो में कुछ विचार बुझा है, भाई के तबीयत खराब है न सीना पर तैयारी कल जमीन न पैबा। कहावतवा गलत है चाची कि माछी खोजा है घाव और आदमी खोजा है दाव, एरा दाव लग गेलै। ई दुश्मन है और राते बाबू खाली मुँह पर न चिकना के बोला है। अरे छोड़ हटाओ ने, दुश्मन है त का उ अपन मारल खा रहे, हम अपन मारल खा रहिए है। आ ओकर हम हिस्से बेच दिलिए है त अपन नपा करके निकाल ले। का मैडम जी नहीं आए पतिदेव जी? नहीं, फ्लाइट कैंसिल हो गया, अब मार्च में आएंगे। ता बेटिया से मिले जाए ला कह रहे थे, तब मिलिएगा, हम जा रहे थे उधर ही। सुना लिए कि बेटिया डॉक्टर के पढ़ाई करे थे जी, सही बात है? के काल को तोरा से पहले बताई तो? हमरा कहीं से पता चले कि बुढ़वा साहब जमीन बेच करके बेटिया के डॉक्टर के पढ़ाई पढ़ा रहे, सही बात है कि गलत से पहले हमरा बतावा नहीं। बात सही है, बुढ़वा साहब जमीन बेच करके बेटिया के डॉक्टर के पढ़ाई पढ़ा रहे, अब तोर बेटिया डॉक्टर बन जीता। भगवान करे डॉक्टर बन जे बप्पा, और कहबे कि हमरे कोख से जलमनिया तो विश्वास करते जी। विश्वास कुछ ही करते, अब जलमा करके मारे ला फेंकी देनी, तब जे पोस के ओकर बेटी होगली की तोर बेटी हाव। फिर भी हमरे न खुनमा है जी, अबरी कहियो मिलते तो सब बातिया बता देवे सब सही सही कि हम ही तोर माँ ही, चाहे न जे हो जाए। बहन के पागल हो गई है तू, ये सब बतिया का के करोगे, घर में आग लगा आदमी। जब इतने मुँह लगा तो जलमा करके फेंका निकाल से न कहीं। भुज फाटा मारबो एटवा से कि कापरे फाट जीता, अब कहाँ की पोस्ट काहे नहीं लेनी, सब तो तोरे आग लगावल है। थोड़ा हटाओ ना, रात गले बात गले अनजाने में घटना घट गले, चल। देखिए बिनेसर जी, ये वाला परिया ऊपरे से नीचे तक सब प्लॉटवा बेच दिए हैं। बेच तो देवे कैलिए है, लेकिन तू नपला हा त कौची देखला हा, एकर प्लॉटवा हमर प्लॉटवा से काम है। हाँ, 1.5 कट्ठा चनेसर जी के जमीन काम है। ये बेचा लेता ही हम कहलिए लमीन साहब कि हमार जमीन वहाँ काम है, तो हाँ तोर जमीन वहाँ काम कैसे, और सब बेच दिलकै, अब हमरा दे 1.5 कट्ठा, कहाँ देते कि ना देते से। आप एकरा में से कहाँ से देंगे, आप तो ये सब जमीन बेच दिए तो दूसरे जगह नहीं देंगे। आप कहीं दे अमीन साहब, हम ही थोड़ी मांगती है, हमरा 1.5 कट्ठा जमीन चाहिए। हमर जमीन अब हाव कहाँ रे, सब तो बेच दिलिए, खाली घर में तो बचे था। घरों बचे तो का घरों में लेबो हिस्सा, छोड़ देबो का हमरे ला बेच ली। बाड़का तोरा घरवा में हिस्सा देवो ना, और हमानी कहाँ जीवा? कहाँ जीवाई बहन के से तुहानी समाज, हमरा खाली 1.5 कट्ठा जमीन चाहिए, न तो घरवा में ताला मार दबाओ। ताला मार देवे निर्बंस वाला तो तोर मुंह में आगिया लगा दो, मानी तो जरा कैसे ताला मारा इसे। ए जरा मुँह संभार के बोल, हमर 1.5 कट्ठा जमीन न दबाई तो घरवा में ताला मारबे करबो। देखो कौन गाँव वाला साइड लेतो से, जे सामने आई तो हूँ पिटैता। अरे छौड़ा सिनेमा तान करके बोला कि कौन गाँव वाला साइड लेता, गाँव वाला के then से सब बाले बच्चे बच भी गए नहीं, और कहीं ताला मार देवाओ। चुप रह दोगला कहीं का, हमन दोनों में लड़ा के तुहानी तो मजा लुटला रे, और कहा हा। ए चनेसर चा बेटवा के संभार ले, फालतू वाला बात बोल रहा है, हमनी तोरा गोड़ परे गेलियो रे कि तुहानी हमरा गोड़ परे निहाल। हे बाबू हम हाथ जोड़े थी, बीत गले से बात गले, हम अपन हाक पर लड़े थी, हम 1.5 कट्ठा जमीन ना देते ताला हम मारबे करबे। फिर भी तोरा हक ना हो चनेसर चा कि तोनी केरो घर में ताला मार दे मैं ही। कौची काहे के हाक ना है। चल तुम एगो अभी ताला मार दे है, जरा जरा फरियावे ला से हमरा से फरिया ले आओ। ताहिना गलती मालियो से तोहनी के आगू झुक लिए बाबू, अब ना झुकबाओ। ताला मरे तो तुम रहता तनिक जे उखाड़ लो तो से उखाड़ लिया। आए बिनेसर जी, घर के अलावा एको दू कट्ठा जमीन नहीं बच रहा है तो दे दीजिए, काहे ला झूठ मूठ के लड़ाई बढ़ा रहे हैं। ना है अमीन साहेब, बेटिया के पढ़ाइया में पैसा लगे थे ऐसे सा जमीनवा बेच नहीं दिलिया है, खाली उतना ही घर में भर बचते है। ई निर्बंस वाला काली के कम से कम 10 कट्ठा रखता हूँ, बतिया के एक पैसा लगवा ला। ई कई गाड़ी घर से निकाले था रातल तो देने देतिया, काले खाने के बाद सुनतिया। अरे तू चुपचाप रहे ने, काहे ले झूठ मूठ के माथा खराब कर रहना है। मार रे मार बड़का तलवा मार, बहन के कौन गई वाला सार ले से हम देखा या बहु पिटैते। तो हेलो गाइस, ये वीडियो आप सभी को कैसा लगा जाते जाते कमेंट सेक्शन में एक प्यारा सा कमेंट करके ज़रूर जाइएगा। आगे की कहानी हम नेक्स्ट पार्ट में दिखाएंगे। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद।